जा रहा तनुजा के मैरिज एनिवर्सरी में। साथ में देखो प्रेम गाड़ी चला रहा हो, देख लो। हाय हाय कर दो प्रेम। आ देखो अभिषेकवा को एकदम लजा रहा, लोगों को कितना एकरे ससुराल है जैसे। एने देखो तो मम्मी, आ एने देख लो मुड़िए ने जना नुकैले सब मुड़िए देखो। हमर पहले ही से साज सज्जा के तैयारी में लगल हले। आग लेल पहले बैलून उलून फुला के तैयारी में लगल है। तक शाम हो गए, हम भी देखो आ गलिए। हमरा साथे साथे प्रेम वर्मा भी आ गए। एने तैयारी भी होइए लेल, हम भी बैलून उलून लेके फुला उला के कुछ मदद कर दिलिए। मौगनी से केक आ गए, बहुत सुंदर केक देखो एकदम, वाह क्या बात है, बहुत सुंदर। अब केक काटे वाला भी जब तक पहुंच गेलथिन। सबसे पहले बारी बारी से तनुजा और अमोद जी कैंडल प्रज्वलित कैलथिन। दीप प्रज्वलित करे के बाद दोनों मिलके, यानी तनुजा जी और अमोद जी दोनों मिलके केक कटलखी। ओकर बाद धूम धड़ाम शुरू हो गए। Happy marriage day, happy birthday. दोनों एक दूसरे के केक खिला के शादी के मुबारकबाद दिलथिन। एक बाद सब एक दूसरे के केक खिला खिला के मैरिज डे सेलिब्रेट कैल गेले। देखो बूढ़ी दादी के खिला रहे तनुजा, पूरा मना मना के केकवा खिला रहे, ओकर सास वगैरह खिला रही है। इसी तरह सब एक दूसरे के केक खिला के सेलिब्रेट कैलथिन। केक खाए के दौरान देखो कैसे चेहरा पर है चमनिया मुस्कान। मैरिज डे के अवसर पर जितना महिला पुरुष टोला पड़ोस धी सबासी आल हलथिन, सब मिलकर दोनों के अमोद के तनुजा के चंदन और रोली लगा के आशीर्वाद दिलखिन दीर्घायु होवे के। इसी तरह ढेरों अपना वर्षगांठ मनाते रहते हैं। कर बाद शुरू हो गए गिफ्ट देवे के दौर। सब तनुजा और अमोद के शादी के पहली वर्षगांठ पर कुछ न कुछ गिफ्ट दिलखी, जिनका से जे जुटले सब दे के उनका आशीर्वाद दिलखी, बधाई दिलखी। अब ऐसे में हम भला कैसे पीछे रहती है। शादी की पहली वर्षगांठ पर आप लोगों को बहुत बहुत बधाई और शुभकामना। आप लोग इसी तरह निरंतर वर्षों वर्षों तक अपना वर्षगांठ शादी का मनाते रहें, यही हम लोग की कामना है। बहुत बहुत धन्यवाद। कार्यक्रम के अंत में फोटोग्राफी के सेशन होले। सब लोग अपन परिवार जितना हल्की हित कुटुम्ब आल हल्की मौसा मौसी, देखो बूढ़ी दादी फोटो खिंचवा रही है बहुत अच्छा से, सबसे घर के सबसे बुजुर्ग हकी। ओकर बाद देखो जे भी परिवार हल्की सबके साथ खूब फोटोग्राफी होले। यादगार के पल यही है ने के एलखिन है, एकरा संजोग के रखना जरूरी है। यह देखो देखो तनुजा और अमोद जी हकी। आज हम भी पहली बार सेल्फी ले रहे हो, देखो कैसन लोगों को।